फ्रेंड ईवी कुकिंग में तुहाडा स्वागत है। अज असीं बेसन का सीरा बना रहे हैं। बेसन के सीरे लिए मैं फ्राई पैन नूं गैस के उपर रखिया है। इस दे विच मैं 1.5 चमच देसी घ्यो पावांगी। देसी घ्यो नूं मैं मैल्ट होने तक रखांगी। देसी घ्यो मैल्ट हो गया है। इस दे विच मैं 2 चम्मच बेसन पावांगी। बेसन पा के मैं घ्यो च चंगी तरह भुनांगी। ये बेसन का सीरा बहुत ही जल्दी बन जाता है तो बहुत ही टेस्टी होता है। बेसन में चंगी तरह घ्यो दे विच भुनांगी। बेसन नूं मैं चंगी तरह घ्यो दे विच भुनांगी। बेसन का सीरा रेशे दे विच बहुत ही वधिया हुंदा है। कईयां नूं जुकाम निछां आंदियां ने, वो ये सीरा पी के बिल्कुल ठीक हो जाते हैं। इसनूं मैं चंगी तरह भुनांगी। बेसन साडा भुज गया है। हुण इस दे विच मैं 1 गिलास दुध पावांगी। दुध नूं पा के चंगी तरह बेसन दे विच मिक्स करांगी। बेसन दे विच असीं कड़छी नूं मारदे रहांगे तां जो बेसन दे विच कोई गुठली ना बचे। असीं इसनूं 5 मिनट इस तरह ही कड़छी मारांगे तो इस तरह ही पकावांगे। इस दे विच मैं 1 चमच चीनी दा पावांगी ते इसनूं चंगी तरह मिक्स करांगी। चीनी तुसीं स्वाद मुताबिक पा सकते हो। चीनी नूं मैं चंगी तरह बेसन दे विच मिक्स करांगी। हुण इस दे विच मैं थोड़ा जिहा बादाम पावांगी। बादाम पा के इसनूं चंगी तरह मिक्स करांगी। साडा बेसन दा सीरा बन के तैयार हो गया है। ये बहुत ही ज़्यादा टेस्टी ते हेल्दी हुंदा है। साडा बेसन का सीरा बन के तैयार हो गया है। जेकर फ्रेंड तुहानूं मेरे बेसन के सीरे की रेसिपी चंगी लगी है, मेरे चैनल नूं लाइक शेयर कमेंट करियो। ये बेसन का सीरा बहुत ही ज़्यादा वधिया बनिया है।